शुरूर अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु। व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु। व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल क़दीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। तिलकर रुसुल फद्दलना बअदहुम अला बअद मिनहुम मन कल्लमल्लाह व रफ़अ बअदहुम दरजात। सदक़ल्लाहुल मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी दोस्त दारे चार यारम ताबे औलादे अली। मज़हबे हनफियदारम मिल्लते हज़रत खलील ज़ेर साये गौसे आज़म खाक पाए हर वली। वाजिबुल एहतराम प्यारा मुसलमान भाइरों, अजीज दोस्तों, अल्लाह ताला जे पाक कलाम कुरान करीम जा एक आयत सगोरी जो कुछ सो तवाजी खिदमत में तिलावत करण जो शरफ हासिल कयो आहे। जे बारे में अजोकी हिन महफिल जे मुनासिबत सां तवाजी खिदमत में कुछ मरूज़ात कुछ मसला
अर्ज करण जो इरादो आ अल्लाह ताला पंहिंजी बारगाह में असां ऐं तव्हां सभिनी खे ॿुधी उन जे मथां अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अज़ीज़ो दोस्तो, तफसीली मीलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जिक्र थी चुको हूंदो, तव्हां आलमन वॾनि खां ज़रूर ॿुधो हूंदो। अॼु मूं नाचीज़ खे बि हुकुम कयो वियो आहे त तव्हांजी ख़िदमत में कुझु मीलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मुतालिक़ कुझु अर्ज़ कयां। अज़ीज़ो दोस्तो, अल्लाह ताला जल्ल जलालुहु मन वालुहु जे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शान जेके घटाइण जी कोशिश कनि था, जीअं ई घटाइनि था तीअं ई आशिक महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शान अञा वधीक ॻाइनि था। अज़ीज़ो दोस्तो, हिन ज़िक्र खे बुलंद करण वारो खुदा आहे। इंसान जी कहिड़ी ताक़त आहे जो कंहिंजे ज़िक्र खे घटाए सघे। अल्लाह ताला फरमायो व रफ़अना लक ज़िक्रक, महबूब तुंहिंजे वास्ते असां तुंहिंजे ज़िक्र खे बुलंद करे छॾियो आहे। अल्लाह ताला फरमाए मां महबूब जो ज़िक्र बुलंद कयां थो, मौलवी चए थो ज़िक्र घटायां थो। हाणे तव्हांजे ज़मीर ऐं तव्हांजे दिमाग़ खां फ़ैसिलो वठणु चाहियां थो, अल्लाह जो फ़ैसिलो क़ाइम ऐं मथे वेंदो या मौलवी जो फ़ैसिलो मथे वेंदो? त अज़ीज़ो दोस्तो, ही महफ़िलूं बरकत वारियूं आहिनि, शान वारियूं आहिनि। हज़रत सिकंदर ज़ुल्करनैन बादशाह हो, पूरे रूए ज़मीन जो बादशाह हो। हिकिड़े ॾींहुं ख्वाजा ख़िज़र अलैहिस्सलातु वस्सलाम सिकंदर ज़ुल्करनैन खे चयो, सिकंदर तूं सुठो बादशाह आहीं, इंसाफ़ करण वारो आहीं। हाणे मुंहिंजी दिलि इहा चाहे थी त आबे हयात हिकिड़ो पाणी थींदो आहे, उहो जेको पाणी आबे हयात पींदो त उहो माण्हू मरंदो न, मौत न ईंदो, सॼी ज़िंदगी ज़िंदा ई रहंदो। सिकंदर ज़ुल्करनैन ख्वाजा ख़िज़र खे अर्ज़ कई त सजण, उहो पाणी किथे मिलंदो, कीअं पीबो? कि पाणी वटि वठी हलणु मुंहिंजो कमु आहे, पीअणु तुंहिंजो कमु आहे। टाइम मुक़ररु थी वियो, वक़्तु मुक़ररु थी वियो, फिलाणी जॻह ते फिलाणे टाइम। सिकंदर ज़ुल्करनैन चयो, ख्वाजा ख़िज़र अकेलो अचां या ॿिया के वठी अचां? चई नसीब जी ॻाल्हि आहे, पंहिंजा वज़ीर मुशीर जेके बि तुंहिंजा सलाहकार काज़ी कामदार भली वठी अचिजां। बहरहाल पाण भी तैयारी कई, घोड़ो तैयार थो। कुछ जेके वेझा वेझा वज़ीर हुआ उहे भी गॾु संभरी पिया। हिकिड़े मुक़ररु टाइम ते हिकिड़ी वादी, हिकिड़े जबल जी चुर हुई अंदर, जंहिंमें न बल्ब न रोशनी, का बि शइ न हुई। हज़रत ख्वाजा ख़िज़र रज़ी अल्लाह तआला अन्हु बीठो हो अॻ में इंतज़ार में। सिकंदर ज़ुल्करनैन पहुतो। सिकंदर ज़ुल्करनैन खे चई, ख्वाजा ख़िज़र चयो अॻ में मुंहिंजो घोड़ो, सिकंदर बाद में तुंहिंजो, पोयां जेका तुंहिंजी अवाम आई आहे उन जा घोड़ा कतार सां हिक ॿिए जे पोयां हलनि। यादि रखजा ओ सिकंदर, तुंहिंजे घोड़नि जे सुंबनि खे पथरियूं लॻंदियूं, तुंहिंजनि काज़िन कामदारनि खे चई छॾ उहे खणनि।
अजीजो दोस्तो, ख्वाजा खिदर रज़ी अल्लाह ताला अन्हु अग में पोया हज़रत सिकंदर ज़ुल्करनैन उन खां बाद में ॿियनि जेके वज़ीर मुशीर हुआ उन्हनि जा घोड़ा वींदे वींदे उन्हनि जे सुंबनि खे घोड़नि जे खुरनि खे पथरियूं लॻियूं। किन त उनजी ॻाल्हि खे मञियो न, छा कंदासीं पत्थरनि खे, पत्थर त पाण वटि जाम पिया आहिनि। किन नज़र अंदाज़ करे कोन खया, किन खया, किन वधीक खया, किन मुर्गो ई कोन खया। बहरहाल जॾहिं आबे हयात वटि पहुता वञी सिकंदर ज़ुल्करनैन खे चयो हज़रत ख्वाजा खिदर रज़ी अल्लाह ताला अन्हु चई ही पाणी पियो आहे। बहरहाल किताबनि जे अंदर अचे तो को सबब बनियो जो सिकंदर ज़ुल्करनैन पानी पी न सकियो, बगैर पीअण जे वापस मोटी वया। जॾहिं उन चुर मां ॿाहिरि निकिता ख्वाजा खिदर अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे तरफ़, हज़रत सिकंदर ज़ुल्करनैन पंहिंजे तरफ़। जॾहिं जो वापसि आया सिकंदर वज़ीरनि खे चई ॿियो ख़बर पथरियूं खयूं हुयूं? चई हा जन खयूं, जाम जन खयूं। उन्हनि बि पंहिंजा तोबरा उहे जीटूं उहे मूड़ियूं खोलियूं, वरी मुर्गो ई कोन खयूं। उन्हनि बि कुझु ई कोन उन्हनि वटि हो, जन उहे खयूं जो पंहिंजा उहे कपिड़ा खोलनि त पथरियूं हुयूं कोन त सोन ई सोन, हीरा ऐं जवाहर सभु परेशान। जन खयूं उन्हनि बि इहो परेशान जे आलम में इहो चयूं त मार अञा वधीक खणो आहे, मुर्गो ई कोन खयो। उन्हनि बि अफ़सोस कयो जेके हिन महफ़िल में आया आहिनि। अव्हां खे कल क़यामत वारे ॾींहुं ख़बर पवंदी जॾहिं आमाल नामे में हिन महफ़िल जो मक़ाम ऐं मर्तबो रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात तोरींदो, तॾहिं चवंदी त हा सॼी ज़िंदगी अहिड़ियुनि महफ़िलुनि में वञा हा, विया हा, आलमनि खां सबक़ ॿुधा हा, अल्लाह जे रसूल जो शान ॿुधा हा। तंहिंजे करे ही महफ़िलूं जेके घड़ी चंद घड़ियूं चंद कलाक वेंदी, ख़ुदा जी रहमत वसंदी रहंदी ऐं इंशाअल्लाह तुंहिंजी तराज़ू आमाल नामे में नेकियूं लिखबियूं रहंदियूं। हाणे तव्हांजी ख़िदमत में गुज़ारिश आहे, मोहब्बत ऐं ज़ौक़ सां आया आहियो, वॾे तादाद में आया आहियो। लाज़मन आहे तव्हां नंगर त कयो वेठा आहियो, अल्लाह जे रसूल जे ज़िक्र ॿुधण जे लाइ वेठा आहियो, त तव्हांजी ख़िदमत में गुज़ारिश आहे त मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ते दुरूद शरीफ़ बआवाज़े बुलंद ऐं उन खां बाद में तव्हांखे अल्लाह जो क़ुरान ॿुधायां ऐं उन खां बाद में उन जो तर्जुमो ऐं उन जे मुतल्लिक़ जेके ॿ टे ॻाल्हियूं हूंदियूं तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कबियूं। सभु गॾिजी चयो सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मज़ो न आयो दुरूद जो, जेके पोयां वेठा आहियो न इन्हनि मां केरु कोठो पढ़े, मिड़े एकड़ बेकड़ मिड़े। मौलवी चयो आहे त ॿिन पढ़ियो त ॿिया माठ थियो वेठा आहियो। कंहिंजी ज़बान ख़ुदा जे हबीब जे शफ़ात में आसरो रखो था त का ज़बान चुप न रहे। सब चओ सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। वरी चो सल्लल्लाहु अलैका या अल्लाह ताला जल जलालहु मन वालो पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो
तिलकर रुसुल फद्दलना बअदहुम अला बअद मिनहुम मन कल्लमल्लाह व रफ़अ बअदहुम दरजात। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो तिलकर रुसुल फद्दलना बअदहुम अला बअद। ये अल्लाह जा रसूलन जन के अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हिक बेजे मथा फजीलत ॾिनुअन। ये अल्लाह जा रसूलन हिक बेन जे मथा फजीलत हुअन। हिन जो मर्तबो हुन खां मथे, बे जो टे खां मथे, टे जो चौथे खां मथे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाइए अल्लाह जा रसूलन यानी अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जा पैगंबरन उन्हनि खे रब्बुल आलमीन हिक ॿिए जे मथां फज़ीलत ॾिनी आहे। फजीलत जो मकसद इहो आहे किन खे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात यूसी जे जेतरी यूसी जी एराज़ी हूंदी आहे एसी ताईं उन्हनि खे नबूवत ॾिनई के अहिड़ा नबी हुआ ज़िले ताईं नबी हुआ, के अहिड़ा नबी हुआ जेके डिवीज़न ताईं हुआ, के अहिड़ा नबी हुआ जेके सूबे जा हुआ, के अहिड़ा नबी हुआ जेके मुल्क जा हुआ, के अहिड़ा हुआ ॿ मुल्क उन्हनि जे नबूवत हलंदी ही मुल्कन में, 4 मुल्कन में, 5 मुल्कन में। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाइए अल्लाह जा रसूलन जिन के हिक बे जे मथा फजीलत पर ॿिया एड़ान वरफ़अ बअदहुम। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ॿिया एड़ा जेके नबियन उन्हनि सां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कलाम फरमायो। हिकड़ा उहे हिक ॿिए जे मथां फज़ीलत, ॿिया उहे जिन सां अल्लाह कलाम कयो ऐं वरी थिया उहे नबियन जन हिक ॿिए जे फज़ीलत खां ऐं कलाम खां उन्हनि नबियन जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात सभिनि खां दर्जो आला ऐं अफ़ज़ल। अज़ीज़ो दोस्तो हाणे 3 दर्जात थी विया। पहिरियों दर्जो जेके हिक ॿिए जे मथां फज़ीलत ये आम जेके ॿिया नबी ऐं पर कल्लमल्लाहु मूसा तकलीमा पर जंहिंसां कलाम कयो वो नबी अल्लाह जो पैगंबर हज़रत मूसा कलीमुल्लाह जैसा रब्बुल आलमीन तूर सीना जबल ते ॻाल्हाईंदो हो। ऐं वरफ़अ बअदहुम दरजात मां मुराद तव्हां ऐं असांजो नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजो सभिनी खां दर्जो आला ऐं अफ़ज़ल। मुझा जान बजल वनवारा वल्लैल जे ज़ुल्फ़न वारा सद बार वना मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा सरवान समोरन नबियन जा अगवान दुनिया जे वलियन जा मुझा रहबर रुतबन वारा वल्लैल जे ज़ुल्फ़न वारा सद बार वना मां सदको। भाई खरड़ाट चाजो बंद कर खरड़ाट के असंजो खरड़ाट वो लाउडारो बे गंजो वजन कम खराब थियो तो वने ये ॾींहुं जुड़ो ये रात जुड़ी कुल तुझे करे कायनात जुड़ी लौलाक जलक बनवारा वल्लैल जे ज़ुल्फ़न वारा
सद बार वञा मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा अर्श अज़ीमत तो थी आई रब रूबरू पाण ॾिसी आई माज़ाग जे नेणन वारा वल्लैल जे ज़ुल्फ़न वारा सद बार वञा मां सदको मुझा कामिल कुर्बन वारा अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ये रसूलन जन के हिक बे जे मथा फजीलत एकड़ा उहे रसूलन जन सा अल्लाह कलाम फरमायो बियो ओ मुझो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो अल्लाह ताला आला अरफ दर्जो फरमायो अजीजो दोस्तों हजरत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम के जड़े अल्लाह ताला इन दुनिया जे तख्ते ते पैदा भी फरमायो रब्बुल आलमीन फरमायो व इज़ अख़ज़ल्लाह व इज़ क़ाल आदम रब्बुल आलमीन फरमायो ओ मलाइको मां पांजो आदम नबी के पांजे खलीफे के इन दुनिया जे तख्ते ते पैदा फरमाइण वारो आया मलाइकन अर्ज़ कयो या इलाहुल आलमीन उन नबी के उन खलीफे के पैदा छो थो करी आप सब मथे अचो हले अचो मथे अजीजो दोस्तों अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ओ मलाइको पांजो खलीफो पांजो नायब इन दुनिया में मां रब्बुल आलमीन पैदा करने वारो आया मलाइका अर्ज़ कयो या इलाहुल आलमीन उन खलीफे के छो थो पैदा करी वो खून रेज़ियूं कंदो मानहू मारी दो एक बे में झगड़ा कंदा फसाद कंदा फदा कंदा छो तो पैदा कई अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए इन्नी अअलम मा ला तअलमून ओ मलाइको इन खलीफे जे पैदा करने में मां रब्बुल आलमीन के जेतरी खबर आ ओतरी तवा के खबर नाहे मलाइका ने अर्ज़ कियो या अल्लाह तुझी तस्बीह हमद जे लाइ जे कदे खलीफो पैदा करी तो असां वेचायूं अञा वधीक कंदासी इन खे पैदा न कर अल्लाह ताला फरमायो मलाइको जेको खलीफो आदम अलैहिस्सलाम मां पैदा कया थो उन जो ऐ तवा जो पाण में मुनाज़रो कया थो जेको इल्म में मारे वियो जेको इल्म में वधीक हुंदो उहो ही मुझो खलीफो है सबनी खां आला है अफजल अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो कुरान फरमाए तो वअल्लम आदमल अस्माअ कुल्लहा सुम्मा अरदहुम अलल मलाइकते फ़क़ाल अंबिऊनी बिअस्माइ हाउलाइ इन कुन्तुम सादिकीन अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ओ मलाइको अभी बे अचो ओ मुझा प्यारा नबी आदम तू भी अच अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ओ मलाइको हिन शे जो नालो केड़ो आ हिन मानो जो नालो छाए हिन जे पीर जो नालो छाए हिन जे दादे जो नालो छाए अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मलाइकन के इल्म कोन ॾिनो हो उहे ॿुधाए न सघिया पर अल्लाह ताला फरमायो ओ मुंहिंजा प्यारा नबी आदम तू हिनन शयन जा नाला ॿुधा अल्लाह ताला जो प्यारो नबी हज़रत आदम अलैहिस्सलाम शुरू थियो जो अव्वल खां वठी
वठी रब्बुल आलमीन जेका शय पैदा फरमाई हुई ऐं क़यामत ताईं जेके शयूं रब पैदा कंदो उन्हनि जा नाला ऐं पीउ जो नालो ॾाॾे जे नाले सां अव्वल खां वठी आख़िर ताईं रब्बुल आलमीन जी दरबार में हज़रत आदम जॾहिं नाला ॿुधाया अल्लाह ताला फरमायो ओ मलाइको मां तव्हांखे चयो पे जेको ख़लीफ़ो पैदा कयां थो उहो केॾो न ॼाणो आहे केॾो न उनखे मां रब्बुल आलमीन इल्म ॾिनो आहे मलाइकनि अर्ज़ कयो क़ालू सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नक अंतल अलीमुल हकीम। छो नजर गदी खाई विया आहियो छा? ज़ोर सां, अञा ज़ोर सां, थोड़ो ज़ोर सां, कुछ नंगर हेठ वञे। अज़ीज़ो दोस्तो मलाइकन अर्ज़ कयो क़ालू सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। ओ मुझा मौला तुझी ज़ात पाक आ, तू रब पाक आ, बेमिसाल बादशाह रब आ। तू चवंदो आ तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। बरकत वारी आ तुझी ज़ात, हर शय में तुझे हथ में ताकत आ, कुदरत वारो तू रब आ। जेके नवाज़ी तुझी मर्ज़ी आ, जेके हेठ कई तुझी मर्ज़ी आ। अज़ीज़ो दोस्तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकत हज़रत आदम के एडो इल्म ॾिनई जो अव्वल खां वठी आख़िर ताईं बल्कि क़यामत ताईं जो कुछ थियणो हो आदम अलैहिस्सलाम ॿुधाए छॾियो। ओ मुसलमानो तव्हां ॿुधायो त आमना जे लाल के रब इल्म छा न ॾिनो हो? हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जो ही नबियन जो नबी आ, ही इमामुल अंबिया, ही खालिक़े कायनात जे ज़र्रे ज़र्रे जो मुस्तफ़ा मालिका। जिथे रब्बुल आलमीन आ उते मिठो मोहम्मद रहमतल लिल आलमीन आ। अज़ीज़ो दोस्तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकत मुझे हबीब के एड़ो त इल्म ॾिनो आ। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ये शयूं ॾिठियूं पे जनियूं शक्लूं मौजूद हुयूं। हज़रत आदम अलैहिस्सलाम उन जा नाला उन जे पीउ जा नाला ॾाॾनि जा नाला ॿुधाया, बल्कि इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहे शयूं ॿुधायूं जेके ॾिठियूं ई कोन हुयूं। अज़ीज़ो दोस्तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकत मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अल्लाह ताला शान मान ऐं मक़ाम आला ऐं अरफ़ा कयो आ। जो आदम अलैहिस्सलातु वस्सलाम के अल्लाह ताला एॾो इल्म ॾिनो आ त हिन नबियन जे नबीअ खे केॾो रब इल्म ॾिनो हूंदो। अल्लाह ताला फरमाए ये रसूलन जन के हिक बे जे मथा मां रब फज़ीलत ॾिनी आ ऐं ॿिया उहे रसूलन जन सां मां रब कलाम कंदो आहियां। हज़रत मूसा कलीमुल्लाह अल्लाह सां कलाम तूर सीना जबल ते वेही करे रब सां कलाम कंदो हो। हिकड़े ॾींहुं मूसा कलीमुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम अर्ज़ किया इलाहुल आलमीन तो सा रोज़ाना कलाम थिए तो सा ॻाल्हाईंदो आहियां या अल्लाह पांजो दीदार करा पांजो दीदार करा। रब्बुल आलमीन फरमायो लन तरानी ओ मूसा कलीमुल्लाह तू मुखे ॾिसी न सघंदी। रब फरमायो मूसा कलीम तू न ॾिसी सघंदी। हालांकि तूर सीना जबल ते वेही करे अल्लाह जो नबी हज़रत मूसा कलीमुल्लाह कलाम पे कई। अरे रब्बुल आलमीन जे प्यारे हबीब जो शान आला अफज़ल सब नबियन जो आला अफज़ल। तंहिंजे करे अज़ीज़ो दोस्तो हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम के अल्लाह ताला एॾो इल्म ॾिनो जो हुन हर शइ जा नाला ॿुधाया। असां ऐं तव्हां जे नबी उहे नाला ॿुधाया उहे ॻाल्हियूं ॿुधायूं जेके ज़ाहिर में हुयूं ई कोन।
बाद में हर शे जो पैदा थियूं, बाद में सब हर शे आयूं। हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जेको बग़ैर पीए जे रब्बुल आलमीन हज़रत मरियम रज़ी अल्लाहु ताला अन्हा कुंवारी जे पेट मां पंहिंजी कुदरत सां रब पैदा फरमायो। हज़रत मरियम रज़ी अल्लाहु ताला अन्हा वलियाणिया नबी जी अमड़ा उहा वनी जरे हज़रत ईसा अलैहिस्सलाम के जन्म दे पी गोठ खां बाहर निकरी वई कुंवारी छोकरी वनी अल्लाह जे हज़रत ईसा नबी के जन्म ॾिनई। पोया माइट भाइर मिट अजीज पेर खड़ियों वाराड़े में अचन पिया। अल्लाह ताला जी बानी हज़रत मरियम रज़ी अल्लाहु ताला अन्हा अल्लाह ताला जी दरबार में अर्ज़ कयो या इलाहुल आलमीन हाणे छा कया माइट अचन था नंढड़ो जाओ आ तो जी कुदरत सा तो रब करीम पांजो फज़ल फरमायो आ। कुंवारी जवाब केड़ो दींदुस अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ओ मुझी बानड़ी कुछ जान जवाब न दे जा तो खां पुछन त इन अजो के जायल बार दे इशारो करे छजा। पोया वाराड़ो आयो ओ मरियम ही छा कयो थई असा जो तो नक कबाए छड़ो बिरादरी में हलन जड़ाई कोन छड़या छा कयो आई किथा नंडड़ो आयो आ। अल्लाह ताला जी बानी फअशारत इलई अल्लाह ताला जो कुरान ये खणी मरियम इशारो न बार दे कयो उनन जो कालू कैफ नुकल्लिमु मन कान फिल महद सबिया ही हाणे जो हाणे ताज़ो बार जायला इहो असां सां कीअं ॻाल्हाईंदो इहे जो चयूं त अल्लाह जो नबी ईसा चवे तो क़ाल इन्नी अब्दुल्लाह आतानियल किताब वजअलनी नबिया। अल्लाह ताला जो नबी हज़रत ईसा बिन टिन कलाकन जो जमला वो चवे तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मुखे नबी बनाए मोकलियो आ। खाली नबी न बल्कि तौरात किताब रही हिन दुनिया में रब मुखे मबऊस फरमायो आ। घणे ॾींहंनि जो ॼाइला थोरा ॻाल्हायो छो त अॻियां मुंहिंजा जेके अज़ीज़ मिट वेठा आहिनि उहे हुई कोन था ॻाल्हाइनि अॼु की ॻाल्हाईंदा के ॿी क़ौम खे विहारो आहे त ॻाल्हाए आहे न बाबा त अॻु में हितां रस्ते तां वेंदो आहे तॾहिं मुंहुं मटी वेंदा आहिनि अचे पियो ॿियो रस्तो झलंदा आहिनि जेके अणवाक़ुफ़ आहे उन्हनि खे अॻियां विहारियो आहे। ज़ोर सां ज़ोर सां सही है भला या भी उन्होंने जी मेहरबानी से जल्दी आया ठीक है। सल्लल्लाहु शरीफ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अजीजो दोस्तों हज़रत ईसा अलैहिस्सलाम चंद कलाकन जो इन दुनिया में अम्मा मरियम रज़ी अल्लाहु ताला अन्हा जे पेट खां ॿार आयो आहे बग़ैर पीउ जे उहो ॻाल्हाए थो चवे थो मां अल्लाह जो नबी आहियां मूंखे रब करीम किताब तौरात ॾिनो आहे। अड़े चंद कलाकनि वारो नबी ॻाल्हायो सघे थो छा इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको नबियनि जो नबी आहे रब उनखे हर शइ जो इल्मु कोन ॾिनो आहे छा। मीलाद जा मुनकिर असांखे मना कंदा आहिनि छो था मल्हायो मीलाद नबीअ खे 40 साल ताईं ख़बर कोन हुई त मां नबी आहियां। अरे ईसा अलैहिस्सलाम चवे थो ॿिन टिन कलाकनि में ॼाओ आहे उहो चवे थो मां नबी आहियां तौरात रब करीम मूंखे किताब ॾिनो आहे। अरे अल्लाह ताला जे प्यारे हबीब खे आदम खां 3 लख साल रब करीम जी ज़ात बाबरकात उन जे महबूब जे नूर खे रब करीम पंहिंजे नूर मां पैदा फरमायो।
हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जो खलील हो, नबी हो। उनके ब फर्जंद हुआ, एकड़ो हजरत इस्माइल हाजरा मां हो, हजरत इसहाक अलैहिस्सलाम बीबी सारा रज़ी अल्लाह ताला अन्हा मां हो। ये ब फर्जंद हुआ। वरी हजरत इस्माइल अलैहिस्सलाम के एकड़ो फर्जंद हो जंहिंजो नालो हो क़ैदार। गाल बुधन जड़ी तारीखी गाल आ, न को वाक्यो आ, न को कहानी आ, न का हिकायत आ। अजीजो दोस्तो, हजरत इब्राहिम खलीलुल्लाह के ब फर्जंद इस्माइल ऐं हजरत इसहाक अलैहिस्सलाम बेई नबी, ऐं इस्माइल के एकड़ो पुत्र क़ैदार ऐं इसहाक के ब पुत्र जंहिंजो नालो हिकड़े जो अल्लाह जो नबी हजरत याकूब अलैहिस्सलाम उहो नबी, ऐं ॿियो नालो हो ऐसू। ये ब पुत्र इसहाक के एकड़ो पुत्र क़ैदार हजरत इस्माइल अलैहिस्सलाम के। एकड़े ॾींहुं हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम ॿार खां अचे पियो त इस्माइल जो फर्जंद हजरत इब्राहिम जो पोटो थियो। वो जॾहिं ॾाॾे खे ईंदे ॾिठई, दौड़ी वञी साम्हूं वञी पहुतो त ॾाॾे उनखे कुल्हे ते कयो। हिकिड़ी जंग हितां वारी, ॿी जंग हितां वारी खणियो अचे पियो। ॿिया ॿ पुट जेके हजरत इसहाक जा हजरत याकूब ऐं ऐसू, उहे वञी जॾहिं ॾाॾे खे ॾिठो दौड़ी वञी अॻियां विया। ॾाॾे खयो हजरत याकूब अलैहिस्सलाम के हिन कच्छ में, हजरत ऐसू खे हिन कच्छ में, ॿिन्ही खे खणियो अचे पियो। हजरत क़ैदार उहो मथां कुल्हे ते आ। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जा प्यारा अज़ीज़ो दोस्तो, हजरत इब्राहिम खलीलुल्लाह घर जे अंदर दाखिल थियो। हजरत इस्माइल जी अम्मड़ हजरत हाजरा रज़ी अल्लाह ताला अन्हा उहा हिन जहान में मौजूद न हुई, उहा जहान छॾे चुकी ही। हजरत सारा जेका इसहाक जी अम्मड़ हुई उहा ज़िंदा हुई। जॾहिं इब्राहिम खलीलुल्लाह के घर मंदर दाखिल थी दे ॾिठई, खलीलुल्लाह इब्राहिम अलैहिस्सलाम के चई, ओ इब्राहिम ही केड़ी ना इंसाफी कई आ। हाजरा वारे पोटरे के तो मथे खयो आ, मुंह वारा पोटरा ॿई कच्छ में, ऐं वरी हुन जूं ॿई जंगूं मुंह वारे पोटरनि जे मथां। अल्लाह ताला जे प्यारे खलील हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, ओ सारा चरी नथी बेवकूफन वारियूं ॻाल्हियूं न कर। ही जेको क़ैदार आ मुझे कुल्हे थे आ, इहो इस्माइल जो फर्जंद आ। इन जे पुश्त में, इन जे पेशानी में आखिर ज़मान नबी जो नूर चमकी रहियो आ। अॼु बि इन तुंहिंजनि पोटनि जे मथां कदम हूंदा, पर के क़यामत ताईं जवान जा कदम हूंदा। ऐं हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं मुझे महबूब करीम जे विच में 4000 साल जो मुफ़ासिलो आहे। घणनि सालनि जो? 4000 साल जो मुफ़ासिलो आहे। ऐं इब्राहिम अलैहिस्सलाम अॻु में ॿुधाए पियो त मदीने वारो अचण वारो आहे, महबूब अचण वारो आहे, जो 4000 साल अॻु में ॿुधाए पियो। हाय फतही मौलवी तुझे नमाजन ते, हाय फतही तुझे कुरान पढ़ण ते, हाय फतही तुझी तबलीग ते, जो अल्लाह जे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ चवी थो। दीवार जे पोयां ख़बर कोन त सुभाणे जो छा थियणो आहे, उन जी ख़बर कोन। मां जे पेट में छा आहे उन जी ख़बर कोन। अड़े जॾहिं इब्राहिम 4000 साल अॻु में ॿुधाए थो त मदीने वारो मीर अचे थो, अड़े तोखे चवंदे हया शर्म नथी अचे? जंहिंजे करे तुझे तोखे रब करीम कलमो नसीब कयो, उन हबीब जे कलमे पढ़ाइण जो तो एहसान नथो बनी, जो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इन हबीब जे सदके तोखे कलमो नसीब फरमायो। मां ॾिठो थई, शक्ल ॾिठी थी, जो मुझे महबूब जी ज़ात बाबरकात जे मथां बेऐब नबी जे मथां ऐब कढी थो। पान सुर्खिय का सवाहा लाल लब महबूब जा, तू त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा। नाराज त कोन था थियो न? पक हलायूं न किसे के। पान सुर्खिय का सवाहा
लाल लब महबूब जा तू त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा हो मोहम्मद तू ममड़ो हम सरी में हैफ थई एक लक़ब तुझो लहाबी लख लक़ब महबूब जा ओके हिकड़ो लक़ब ॾिनो आहे उहो बि लाबी लाबी वाबी वाबी लाबी पर अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे वद्दुहा वल्लैल इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा कला वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला ओ मुंहिंजा महबूब तुंहिंजे चेहरे जो मूंखे कसम आहे जंहिं टेम रात जो पारन तुंहिंजनि पंहिंजनि कारण जुल्फन के जे टेम चेहरे जे मथा विझंदो आहे रब फरमाईंदो आहे वद्दुहा वल्लैल इज़ा सजा और रब्बुल आलमीन फरमाईंदो आहे मुंहिंजा महबूब मूंखे तुंहिंजनि कारण जुल्फन जो कसम आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो प्यारो हबीब जे लाइ रब फरमाईंदो आहे ला उक़सिम बिहाज़ल बलद व अंत हिल्लुम बिहाज़ल बलद अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे महबूब कसम आहे मूंखे मके जो जंहिं मके में तू हली तो तू गमी तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मुझे महबूब जला फरमाईंदो आहे यासीन वल क़ुरआनिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तकीम यासीन या सय्यदल मुरसलीन या अय्युहल मुदस्सिर या अय्युहल मुज़म्मिल ओ मुझा महबूब या यमनी चादर ओढ़ण वारा महबूब मूंखे कसम जे टेम तू चादर ओढ़ींदो आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मुझे महबूब जा क़ुरान सॼे में क़िस्मनि क़िस्मनि जा लक़ब ॾिना आहिनि हबीब जी ज़ात बाबरकात जे लाइ रब्बुल आलमीन फरमायो ओ मुझा प्यारा हबीब सॼो क़ुरान तुंहिंजे अख़लाक़ ऐं तुंहिंजे हुस्न में मां रब ठाहियो आहे पान सुर्खी का सवा लाल लब महबूब जा तू त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा हो मोहम्मद तू ममड़ो हम सरी में हैफ थई एक लक़ब तुझो लहाबी लख लक़ब महबूब जा तू त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हज़रत आदम अलैहिस्सलाम के इन दुनिया में पैदा फरमायो उन रब करीम जे प्यारे नबी हज़रत आदम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमायो अल्लाहु अहद अल्लाहु अहद अल्लाहु अहद ओ मुझी उम्मत ओ मुझी रब जी मखलूक अल्लाह जे नबी आदम के मञण वारो अल्लाह अकेलो आ अल्लाह अकेलो आ उन जी उम्मत जे माण्हुनि सुवाल कयो ओ आदम सफ़ीउल्लाह जे रब के तू अल्लाह अहद चई तो रब अकेलो आ छा उन रब के तो ॾिठो आहे या न हज़रत आदम अलैहिस्सलाम जवाब न ॾिनो वरी शीश अलैहिस्सलाम जो बारो आयो उन खां भी उम्मत वो सवाल कयो वरी हज़रत नूह अलैहिस्सलाम खां वो सवाल कयो उन्हनि भी चयो अल्लाह अहद अल्लाह अहद अल्लाह अकेलो आ उन जी उम्मत सवाल कयो ओ अल्लाह जा नबीओ जे रब के हिकड़ो चओ था उन जो दीदार कयो आहे या न अज़ीज़ो दोस्तो हज़रत ईसा अलैहिस्सलाम खां वो
सवाल कयो मूसा कलीमुल्लाह खां उहो सवाल कयो हज़रत दाऊद अलैहिस्सलाम खां उहो सवाल कयो हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम खां उहो सवाल कयो हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम खां इहो उम्मत सवाल कयो जे रब जो हिकड़े जो नारो हणो था उन रब खे तव्हां ॾिठो आहे या न अल्लाह अहद चओ था अल्लाह अहद चओ था उम्मत जो इहो आसरो ही नबी न ॿुधाईंदो त हू नबी ॿुधाईंदो ही नबी नथो ॿुधाए त हू नबी ॿुधाईंदो पर जॾहिं अल्लाह ताला जे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो बारो आयो रब फरमायो मा कान मुहम्मदुन अबा अहद मिर रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाह व खातमन नबीय्यीन अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ॿियनि नबियुनि चयो पे अल्लाह अहद अल्लाह हिकु उन्हनि सवाल कयो पे अल्लाह अकेलो आहे अल्लाह हिकु आहे तव्हां ॾिठो आहे या न कंहिं नबी जवाब न ॾिनो रब फरमायो पुराणो सुवाल आहे मुंहिंजे महबूब खां बि सुवाल कंदा ऐं रब फरमाए चयो मा कान मुहम्मदुन अबा अहद मिर रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाह व खातमन नबिय्यीन मुंहिंजे महबूब खां बाद में को ॿियो नबी न ईंदो इहो ई आखिरी नबी आहे उहा उम्मत जो पुरानो सवाल हो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ओ मुझा महबूब अच मेराज कराया पांजो दीदार कराया दुमेरे जे तंद जी पहरी हुई पचार कोड़े कीरत आया माझी मणियादार तन गणा हूँ बाहर गायो सारी सब जमार यानी अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात 1.25 लाख नबी इन दुनिया जे तख्ते ते इन उम्मत जे लाइ उम्मत जे हिदायत जे लाइ उम्मत जे रहनुमाई रहबरी जे लाइ अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात आदम खां वठी ईसा ताईं जेके नबी मोकिलिया इन उम्मत जे हिदायत जे लाइ मोकिलिया अजीजो दोस्तो शाह साहब तॾहिं चवे थो कोड़े कीरत आया माझी मणियादार यानी आदम जहिड़ा सफ़ीउल्लाह जहिड़ा नबी बीठा हूंदा महशर जो मैदान हूंदो हज़रत दाऊद जहिड़ा नबी बीठा हूंदा हज़रत यूसुफ नबी जहिड़ा हसीन व जमील बीठा हूंदा हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जे रूए ज़मीन जे मथां बादशाही ऐं नबूवत जो हुकुम हलायो अजीजो दोस्तो शाह साहब फरमाए तो कोड़े कीरत आया माझी मणियादार तन गणहू बार गायो यानी अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन्हनि नबियनि जे मथां फज़ल फरमायो करम नवाज़ी फरमाई उन्हनि खे बि महराज फरमायो पर हिन दुनिया जे तख्ते ते पर वाह आमना जालाल तोखे ज़मीन खां आसमान ते घुराए पंहिंजा रब करीम दीदार कराया दुबेरे जी तंद जी पहरी हुई पचार कोड़े कीरत आया माझी मणियादार तन गणा हूँ बार गायो सारी सब जमार तोखे घोट घुरायो खलवत ले खंधार आओ मथाऊं मंगना चढ़ी दुर्दवार तव्हांजो अलाए छा हाल थींदो चुरो ई कोन था तव्हां मौलवी साहब सवेर ॿुधाए पिए न हुज़ूर बख़्श कंहिंखां का शइ हासिल करण जे लाइ पाणी खे हासिल करण जे लाइ बर्तन खे सवलो रखबो आहे मौलवी खां तकरीर कराइण जे लाइ पाण खे उभारणो आहे न न मज़ो ई कोन था कयो अञा त मौलवी साहब पोइते रहियल आहे सिद्धा थी वञो न त तीकूं तव्हांजो कढंदो अची अजीजो दोस्तो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मुझे महबूब के महशर जे मैदान में उम्मत परेशान हुंदी आदम अलैहिस्सलाम वटि हिसाब किताब थींदो जन्नती जन्नत दे
मूं जड़ा गुनाहगार हुंदा नबियन जे दर ते अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जा उहे उम्मती जेके गुनाहगार हुंदा हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जे दरवाजे ते ईंदा ओ अल्लाह जा प्यारा नबी आदम असां जो छोटकारो कर अॼु सॼी सिफारिश कर हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइंदो इज़हबू इला गैरी के ॿिए जे दर ते वञो यानी सभु नबियन काफ़ी नबियन जे दर ते वेंदा आख़िर में हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे दर ते ईंदा ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइंदो अचो अचो तव्हां खे अहिड़े जे दर ते वठो हलां थो कॾहिं बि कंहिंखे मायूस न कयो हशर वेल हूंदा सवेरा जराणा तनीअ में मोहम्मद परे खां सुञाणा हशर वेल हूंदा सवेरा जराणा तनीअ खे परे खां सुञाणा हुंदुसि छोटकारे जो जंडो हथनि में जीअं गुल गुलाबी आसुणो गुलनि में दुंबेरे जे तंद जी पहिरी हुई पचार कोड़े कीरत आया माझी मणियादार तन गणाऊं बार गायो सारी सब जमार तोखे घोट घुरायो खिलवत ले खंघार आओ मथाऊं मंगणा चढ़ी दुर्दवार अतहियात लिल्लाहि वस्सलवात बतय्यबात खिली कई खीकार अस्सलाम अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहु ई परोड़ ज पचार को सुयो सब संसार यानी बुधो सुयो पुराणो सिंधी जो लफ्ज़ा को सुयो सब संसार मुल्क दिनई मोहम्मद करीम के शाद लतीफ ठाई रहमतुल्लाह अलैहि फरमाइंदो आ जोड़े जोड़ जहान जी जॾहिं जोड़ाई खावंद खलके मोहम्मद मुकाई कलमो तह करीम ते चुटो चयाई अन मौला कव अंत महबूबी यही उताई वो लिखी दिनाई बेई सरों सैयद के सला शरीफ सल्लल्लाहु अलैहि या रसूल वो बैठो जे मुझो कलाक है पूरा वठन सला शरीफ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह अजीजो दोस्तों अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ये अल्लाह जा रसूलन जन के मां रब्बुल आलमीन फजीलत एक बेजे मथा दिनी आ के एड़ा रसूलन जन सा मां रब करीम कलाम कयो और आखिर ज़मान नबी महबूब जी ज़ात बाबरकात मदीने वाले मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अल्लाह ताला शान आला अफजल कयो अजीजो दोस्तों उन मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तशान आला तवा नबियन जा किस्सा बुधा कुरान करीम बुधो त अल्लाह ताला ईसा अलैहि सलाम चंद कलाकन जो इन दुनिया ते आयो आ वो चवे तो मां नबी आया रब करीम मुखे किताब दिनो आ मां आसमानी किताब जो आलिम आया रब करीम मुखे जान दिनी आ आदम अलैहि सलाम अव्वल खा वठी आखिर ताई हर शयन जा नाला बुधाए थो त यतीमन जो यार अड़ियन जो आधार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कई शय जी खबर कोना महबूब जी ज़ात बाबरकात है इंसानन चाहता महबूब नबियन
पर अल्लाह ताला जे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दरबार महबूब 2-3 किलोमीटर परे हरणी दाऊ करे थी। हिकड़े शिकारी हरणी के बदो कैद करे पान सुमी रहो इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात के उन जो दाऊ हरणी जो कन्न ते पयो। हरणी सदा कया हबीब के महबूब जी ज़ात बाबरकात ता हली आया हरणी के खोलन था। हरणी अर्ज करे थी हुजूर मां मुझा नंढड़ा नंढड़ा फरन मुखे ता खोलियो नंढड़न के खीर पियारे आऊं वापस तुझी दरबार में अची हाजिर थिया थे। अजीजो दोस्तो हबीब जी ज़ात बाबरकात उन हरणी के खोलन था। हरणी हली वई वो शिकारी सुजाग थिए थो मुझो शिकार केदा वयो। महबूब जी ज़ात बाबरकात फरमायो उनके मां खोलियो आ चंद कलाकन जे अंदर वा हरणी अचण वारी आ। वो यहूदी चवे तो को नहीं दीप सहाड़ जानवरा। वो महबूब जी ज़ात बाबरकात फरमानता ओ यहूदी ओ शिकारी बेन जे लाए अचे या न अचे हरणी मुंह वट अली दी। हरणी वनी पांजन बच्चन के चयो बच्चो अज दिल खोले ड्रो सा खीर धाए वठो। हाने वरी मुखे ता न दिसंदो पुछंता हुए बचड़ा पुछंता मां छो जी इन जे करे जो शिकारी मुखे दाम में फासायो ऐं बिनी जहानन जो सरदार के जामिन विझी आई आया। हाने वींदुस मुखे उन जे हवाले थियणो पवंदो। उहे बचड़ा चवन था मां जो तू बिनी जहानन जे सरदार के जामिन दे आई आसा के खीर पियण हराम अमर तू बेहल असा के बे उन महबूब जी जो दीदार करा। अजीजो दोस्तो अग्या हरणी पोया बचड़ा डुकंदे डुकंदे महबूब जी दरबार में आया। उन जने यहूदी शिकारी दिठो हैरान थी वयो ही कम किया पूछे तो ओ सुना केरा नालो त बुधा जात त बुधा। महबूब जी ज़ात बाबरकात फरमायो जात त मुझे रब करीम कुरान में लिखयो आ कद जाअकुम मिनल्लाहि नूरुन व किताबुम मुबीन। मुझो रब त मुखे चवंदो आ नूरुन अला नूर ओ मुझा महबूब तोखे पांजे नूर मां रब पैदा फरमायो आ। वो यहूदी शिकारी चवे तो महबूब बुधा केरा किथां खा आयो आ नालो त बुधा। शिकारी जने शिकार दिसे पियो हरणी दे दिसे पियो वरी महबूब जे चेहरे के दिसे पियो ठरी पियो पे छा दिसे। शाह अब्दुल लतीफ बिठाई रहमतुल्लाह अलैहि फरमादो सूरत सहाड़ जाम जी जे दिसो सभई सुख न सुमो कदही वर पासो देई ओ मुखा अगेई घिड़ो सब घड़ा कड़ी। किते के जी हाजत ना है जो हरण ने दिसे शिकार ने दिसे महबूब जी सूरत ने दिसी चवे थो ओ महबूब हाने हेड़े चेहरे के दिसी बदबख्त जो को तो खां परे थी दो ओ महबूब कलमो भरा मुसलमान बना। अजीजो दोस्तों मुझो महबूब खाली इंसानन जो नबी ना है जानवरन जो आ। उठ शिकायत खणी अचे तो या रसूल अल्लाह मुखे मुते बार घणो खणे थो खादो घट दे थो। हबीब जी ज़ात बाबरकात हर शे जी बोली समझन था हर जी फरियाद बुधन था। त अजीजो दोस्तों क़यामत वारे दिहाड़े मदीने वारो मीर असा ई तवा जो अगवान हुंदो। अल्लाह ताला जी बारगाह में दुआ है असा ई तवा के मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पक्को सच्चो आशिक बनाए। आशिक बनजो पर पक्का बनजो। पीसे रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला नु मलफूजात में लिखन था त इंसान 3 किस्मन त फकीरो वो 3 किस्म थी जो 2 किस्म बिया हुए न थी जो। फकीरन पूछो हुजूर केड़ी केड़ा 2 बिया किस्मन पाण फरमाए हिकड़ो किस्म कख वांगे जे तरफ जी हवा आई खणी वींदी। फकीरन पूछो साईं बियो जे बियो आए वण वांगे उई वण वांगुर भी न थी जो
जे तरफ जी हवा चे हिए लोडे दखण उत्तर ओभर लोडे न कख थी जो न वण थी जो सजण पो ट्रो किस्म पाड़ फरमायो ट्रो किस्म जबल वांगी न हवा लोडे जखूं अचन तूफान अचन का भी शय जबल के लोडे न सकदी आ फकीरो जे करे तवा रोज़े वारा जे जा मुरीद थियो था त जबल थी जो तवा अलाए केड़ो किस्म आयो यानी गलाई न था चुरोई न था पीर से रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो फकीर हो फकीर नबी बख्श रहमतुल्लाह अलैह वडो अहलुल्लाह कामिल हो दरवेश हो वो पीर से रोज़े वारे जी दरबार में आयो काफी दी थिया वेठो रहो ब्या बुजुर्ग अचन दरवेश अचन मुरीद थींदा वजन उनके पीर से रोज़े वारो पीर बनाए छड़े जो नजर विजे वली बनाए छड़े वजू तमा दरगाहूं खोलियो वनी मुरीद बनायो नबी बख्श रहमतुल्लाह अलैह वेठो एकड़े दी उनखा सब्र जो पैमानो छड़े अर्ज कई हुजूर ही फकीर अचन पिया उनन के तू मुरीद बनायो वली बनाई पियो के दरगाह जो मालिक के पीर बनाई पियो सजण मुझे लाए को हिस्सो हुंदो तवा वट या न आऊं वक्त वारो आया या न पीर से रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला नो फरमांदा ओ नबी बख्श रोज़े वारे जो मुरीद वक्त वारो थी दो बद वक्त इंदो ही कौन ही दर वक्त वारे के नसीब थी दो ओ मुझे महबूब जी साहब बाबरकात जा फकीरो जखरे जे गोठ में रहन वारो अल्लाह जे प्यारे हबीब जो बचड़ो आ वो दरवाजे को असा घुरियो ही बेकोना असा पांजन वडरन के दुआऊं कयूं जे कदे सजी असंजी जिंदगी असंजे वडरन जे मज़ारन ते वेही अल्लाह अल्लाह कयूं कुरान पढ़ूं उनन के खत्मा दियो को बे असा उन जा एहसान लाहियो न था सकूं जो असा के हेड़े महबूब मदीने वाले बचड़े जे रोज़े वाले जो दर देई वया असी वरी इन में लगा पियायूं वो कुछ हुन जो हो इनन जो कुछ कोन हिते कुछ कोन हिते कुछ कोन अदा यो अख जो कमाल आ चमड़ो हुंदो आ न चमड़ो वो चवंदो आ त डी थिए ही को थो रात ही रात ही वो डी जो दिसंदो ही कोन उन के केड़ी खबर डी केड़ो आ जन वट अखियों आहिन रोज़े वारे के दिसण जूं त वो रोज़े वारो वो सागो अजा आहे वो दर आहे वो फैज़ आ याद रखो मुसलमानो अज बद वक्त ऐ बद मजहब टोला खणा फिरका फिरक्यूं टोला टोलड़ियों घरियों निकरी वयूं इनन खां परे रहो पांजी औलाद के तलकीन कयो नौजवान जेके यूनिवर्सिटिन में कॉलेजन पढ़न था यो तवाजो असासोन ये तवाजो औलादन तवाजी पुश्त इनन मा हलंदी उनन के जरे यूनिवर्सिटिन खां कॉलेजन खां जरे तवाजो औलाद घर अचे उनके रोज़े वारे जी दरगाह ऐ रोज़े वारे जे फैज़ जी तलकीन कंदा रहो छा जे करे यूनिवर्सिटिन में वजन खां बाद में कई उते मसलकन जा कई मजहबन जा उस्ताद कम्युनिस्ट के खुदा के न मञण वारा एड़ा भी उस्ताद हुंदान वो उन जो दिमाग चकराए नौजवान छोकरन जो छंदान पर उन नौजवान जे दिमाग के ठिकाने आण जे लाए महबूब रोज़े वारे जे फैज़ जो सबक तमा माइटर के देणो आ जे औलाद में खैर खा घुरो था औलाद तवाजी तवाजे नक्शे कदम ते हलायन चायो था त पांजी औलाद के तलकीन कंदा कयो रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन जे फैज़ जी उनके तलकीन कंदा कयो अजीजो दोस्तों पांजे इश्क आई पांजे मोहब्बत के मजबूत रखो अज नफ्सा नफ्सी जो आलम आ याद रखो ई दिल जेका आइन इन दिल में पांजे अकीदे के मजबूत कयो यो दिल जो हिकड़ो दरवाजो थींदो आ उन दरवाजे के चौकीदारन के मजबूतन के विहारियो जो गुस्ताख अंदर न घिड़ी वने वे ब शख्स तवा के बुधाया थो उनन के उन दिल जे दरवाजे ते विहारे छड़ियो
उन जे अक़ीदे ऐं उन जी मोहब्बत खे तव्हां पंहिंजी दिल में मस्कन बनाए छॾियो इंशाअल्लाहुल अज़ीम तव्हां जे लाइ गैर मुक़ल्लिद बद मज़हब तव्हां जी दिल में कॾहिं अची बि कोन सघंदो। उहे ॿ कहिड़ियूं शख़्सियतूं आहिनि, हिकिड़ो ख़ादिम हुसैन रिज़वी लब्बैक वारो, उनखे पंहिंजी दिल में मस्कन बनाए छॾियो, उन जे मंशूर खे, उन जे अक़ीदे खे, उन जे इश्क खे तव्हां दिल में विहारे छॾियो इंशाअल्लाह बद मज़हब कोन ईंदो। ॿियो सुल्तानुल वाइज़ीन, खुदा जो वली, वक्त जो समझो त गौस, वक्त जो आलिम, वक्त जो मुजद्दिद क़िबला साईं मुफ्ती अब्दुल रहीम रहमतुल्लाह अलैह के दिल में विहारे छॾियो, उन जे मसलक ऐं उन जे अक़ीदे खे दिल जे दरवाज़े ते ऐं उन जे इश्क खे मज़बूती सां पकड़े छॾियो इंशाअल्लाह तव्हां खे कहिड़ो लोॾे बि कोन सघंदो। पीर साईं रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला जो फैज़ त आम ऐं जाम आहे। अल्लाह ताला जी दरबार में दुआ है असां ऐं तव्हां सभिनी खे इन जे मथां अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।